कांदा खाओ। हैं? भगवान रंग रंग के कांदा बना हे, उसका कांदा, जिमी कांदा, हैं? नांगर कांदा, सेमर कांदा, रतालू कांदा, ये मन ला खा। हैं? अभी छत्तीसगढ़ में अभी जोरदार चलत हे का? जिमी, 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 कांदा, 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 जिमी, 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 कांदा, कांदा, कांदा। ईमान से बतात हंव, कांदा में इतना शक्ति हे, इतना पावर हे, ये मन सब कांदा ताय गा। जमीन के अंदर में रहने वाला जतेक सब्जी हे, ते मन कांदा, मुरई का हे? कांदा हे, हरे कि नो? अब लाल वाला कांदा जे हे बाजार में आथे ते हे, वहू कांदा च हे। ये मन ला खा के देख, इतना शक्ति हे, बतात हंव नहीं। आदमी शरीर बॉडी बिल्डर बन जाही। बोलो शंकर भगवान की जय। बाप जीवन भर कमाथे, अपन बेटा के पालन पोषण करथे, अपन बेटा के एक एक ठन खिलौना बर एक एक ठन पसीना गिराथे, बेटा के कपड़ा लत्ता बर दरर दरर के कमाथे। अउ जब वो बेटा बड़े हो जाथे, बर बिहाव हो जाथे, त अपन मोबाइल के स्टेटस में का डालथे? My love is life। धिक्कार हे वो बेटा ला, जे माँ बाप के रहते लव is my life एला स्टेटस डालथे। बोलो शंकर भगवान की जय। मैं बहिनी मन से हाथ जोड़ के विनती करत हंव, वो लड़का संग कभू बिहाव मत करहू, जे लड़का अपन माँ बाप ला छोड़ के आही ते। माँ बाप ला छोड़ के आए हे ते कभू भी तुमन ला छोड़ के फेर दूसरा संग भाग सकथे। नहीं? त ओकर संग बिहाव करके ते कइसे करबे? चल बता। जीवन में सुख पाना हे त माँ बाप ह तोला जेकर सन हाथ धरा दे हे तेकर सन बिहाव करो, जीवन में सुखे सुख मिलही। बोलिए सियावर रामचंद्र की जय। ओ भाई मन ला घलो मैं ह निवेदन करत हंव, जे बहिनी मन अपन दाई ददा ल छोड़ के भागत आगे तुहन मन कर आई, ओला तेह नहीं, बाई कर दे, बाई कर दे ओला। काबर? जे अपन दाई ददा ल छोड़ के आही नहीं, कभू भी तोला छोड़ के भगा सकथे। त ओकर से तोला सुख नहीं मिले। बाद में ना तहन पी पी खात पर रबे ते, कोंटा कांटी। एकर सेती निवेदन हे, यदि बर बिहाव करना हे त दाई ददा के बात मान के, दाई ददा के आशीर्वाद लेके,